जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया व्लॉग में। और आज के जो व्लॉग है वो हा कुछ खास नहीं है। आप सब कमेंट कर रहे हो, कुछ कुछ कॉमन क्वेश्चन रहिस, ओकर आज फिर आज जवाब दे के अपन कोशिश प्रयास करबो। आप ले, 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 तीही बोल। नहीं, मैं कुछ कुछ ला बोलत हूँ। हाँ, ले, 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 बोल। मैं कुछ कुछ ला बोलूँ, पूरा नहीं बोलूँ। तो बीच में ये टोक देस नहीं था। तो ऐसे बोलथस कि मैं बोले हूँ बीच में। का बोलथों नहीं बता। नहीं ना, बोल ना। तो आज कमेंट, जो आप मन सब कमेंट करोगे, रिप्लाई करे के हम प्रयास करेंगे। बहुत है, मालूम है। कॉपी का स्टाफ लगा कर बोली है, तब से पता नहीं रहा। तो बहुत सारा कॉमन कॉमन क्वेश्चन रहिस हे, और आप मन ला पता है कि पूरी के मोबाइल चोरी हो गए है। 25,000 के चूना लगा दिस। के हजार के? अभी तक के मोर बर एक ठन साड़ी नहीं ले हे। जोर से बोलना था। अब मोर परसों बर्थडे हरे। तो हमर पैसा नहीं, 15,000 के मोबाइल ले देन, और 5,000 ते खत्म। देखा, देखा। एक परसों का बर्थडे, तो मैं कम से कम 20-30 हजार के शॉपिंग करूँ, 20,000 के शॉपिंग। मोर का, मोर बर? देखथों चल ना। हाँ, 20। बोले तो हम मन का, हाँ, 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 ले ना, ले ना, ले। अब मन कर बोले है ना, हाँ। 30,000 के शॉपिंग करथों कहिके देखथों। 20,000। 30,000 के, 20-30 हजार बोले हवस। तो 20, 30, 50 हो गए था। हाँ, तो 50,000 बोल। 50,000 का, 50,000 का जीरो है, बता। ले बता ना। चार ठन जीरो। 500, 500, सॉरी, सॉरी, मिस्टेक। चार ठन। अपन दारी में मोबाइल जाके बंद कर दे। चार ठन जीरो। पाँच ठन होथे। ओ ना, अब बिना हड्डी के जीभ ना, बोलत बोलत थोड़ा सा ना बिना हड्डी की हो जाथे। मैं संगवारी हो, चार ठन। जीभ में हड्डी नहीं रहे ना। हाँ, चार ठन जीरो थे, चार ठन, ठीक है। पाँच ठन होथे, पाँच ठन। मैं सही बोलत हूँ। कैसे पाँच ठन लेवता? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार। तो 50,000 तो चार ठन जीरो। तो मैं पहली बोले रहे हूँ तो सही रहिस, मतलब। हैं? ते मोर मिस्टेक करवात हस। तो 5 लाख के जीरो लगवावे। कंफर्म बता यार, के ठन जीरो होथे? मोबाइल, फिर से मोबाइल चालू कर। हाँ, वो नहीं, रुक रहा, चालू हो गया वो। ले नहीं कर रहा हूँ, चलो बैठ, बैठ। तो संगवारी हो, मैं देख सकता हूँ चड्डा में हूँ, काकि फ्रेम नहीं आना, लेकिन ये पूरा उठा पुठा के दीदी कर देस मोला। तो हाँ, तो का कहा था, के जाके शॉपिंग करा? ते जो कमेंट करे, तेकर रिप्लाई कर। हैं? चार ठन जीरो थे, चार ठन 50,000 में। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000। ठीक तो बोल रहे थे, पाँच ठन कहा दे रहे। तो ते काबर कर सकत, मोर मिस्टेक करवाथे ही है, देखो, मैं अंते तंते बोलते, मैं पहली बने बोले रहे। तोड़ दे, तोड़ दे, टी। पहले ऐसे करा नहीं देता, ऐसे करता, कोचक देबे का, आगे वाला। अब पासवर्ड ला चेंज करहूँ, ते अपन मोबाइल के मोर पासवर्ड नहीं बतास। ए हाँ, आज नहीं, हम बता दे रुक। दोपहर में आ होटल ले, तो दोपहर में होटल ले, हाँ। ऐसे मोबाइल चलते छे, कार्टून, हाँ, कार्टून का देखत रहे? कार्टून देखत कार्टून रहे। कार्टून देखत रहिसे, हैं, अब मोबाइल चलते छे, और इतनी नींद पड़ गए, तेकर वीडियो बना हो, तो वीडियो डिलीट करके मोबाइल धरत रहे, तो मैं पासवर्ड चेंज कर देव। डिलीट करे बर सोचबे, तोर का है स्टेटस में डाल देबे हमला हाइड करके। हाँ, देख, सोच भाई, सोच भाई, इतना चमकात हे। अरे, आजकल एकर भाव बढ़ गया, पता है? जब से ब्लॉग में, एकर में ब्लॉग चले नहीं, तो एकदम भाव करथे। वहाँ सुबह धर के उठा करथे, अभी धर के उठा करथे, बहुत नखरा है। और वीडियो बनाए बर तक धर के उठा का रहिसे। त कैसे? हाँ। हो सक नहीं सके, मैं 48 किलो हों तेला। 48 किलो? त कैसे? उड़ा देबे का दिन छत में, छत में मत जगह। संगवारी बहुत हो गया बकवास। ते करथस बकवास, मैं नहीं करथों। इतना बेइज्जती करा, इतना बेइज्जती करा आप मोर। तो कहाँ रहे हम? का? कमेंट। हाँ, कमेंट। तो कमेंट ते तो वीडियो निकाल देस यार। खेत बेच के सोना ले हन ते वाला वीडियो निकाल, ठीक है? बहुत सारा कमेंट कर, वो समय जब मैं बुरी चल दे रहा हूँ, तो कोई मैं रिप्लाई नहीं कर पा रहे हूँ। काबर के एकर मोबाइल एकर कर नहीं रहिस। हाँ। सबसे पहली कमेंट है अनुराग नेताम, एक नंबर वीडियो बनाथो भैया जी, आप मन के बोली एकदम सुग्घर लगथे। तो बहुत बहुत धन्यवाद अनुराग भाई, आपके प्यार और मया दुलार के लिए बहुत धन्यवाद। पुष्पेंद्र यादव भैया, आप हंसमुख हो, आपकी हंसी बहुत अच्छी लगती है। माँ शीतला दोनों आपकी जोड़ी साथ रहे। कोई कहा है? तो चल चल कर सकता नहीं कहा था। मैं कहाँ चलो चलो कर दो। तो मोला कहा था स्मार्ट है के। देख, एक स्मार्टपन दो प्रकार के होथे, एक तो मेकअप के स्मार्ट होथे, एक तो नेचुरल ब्यूटी के स्मार्ट होथे। तो हम नेचुरल हवन। हैं? नेचुरल हवन। तब ये, अब वीडियो बना, कोन लिपस्टिक को पाउडर लगे हे? हस, मैं नहीं लगाऊं कहिके, हाँ, जा तैयार हो, तोर पास 15 मिनट टाइम है बोले हस। मैं का कहे, मुंह धो ले कहे हूँ। हाँ, तो मुंह धोबो त कुछ लगाबो नहीं, ओसन में एकदम से कुछ। हाँ, तो अभी लिपस्टिक लगाए हो, लिपस्टिक लगा दे, मन पोछत रहा है, मोर ज्यादा हो गई ये। तो चलो, बात ला छोड़। और सेकंड, और अगला कमेंट है वंदना राजपूत, वेरी नाइस भौजी, तोला कहात ले, ले भौजी, वंदना भौजी ले बोल। तोला मैं पढ़त सुनात हे, आते बता ना। तो भाई, हमू देखबो। वंदना ना, वंदना। भाभी की ही से, सॉरी। भाभी जी लिखे हे। हाँ। और जो नेक्स्ट कमेंट है नेहा मानिकपुरी, अच्छा है भैया भाभी के ज्वेलरी कलेक्शन, सब है अरे आर्टिफिशियल, है ना? हाँ। अउ एक झन कोई भाई कमेंट करे से कि ओरिजिनल चीज ला, मतलब इतना महंगा महंगा चीज ला मत दिखाओ, तो वो महंगा नहीं है भाई, वो सब डुप्लीकेट हरे, मुश्किल से 1000 भी नहीं होही, है ना, 1000, 1200 कोई सब जितना ज्वेलरी दिखा रहे ना हमन ना, वो सब चीज ला, मतलब वो सब चीज ह लगभग 1200-1500 के आसपास होही। सोना चांदी उतना है नहीं, हमर नॉर्मल आदमी हरन हमन। और नेक्स्ट कमेंट है, जो एकदम अच्छा, थोड़ा लंबा कमेंट है, तेला लेत हूँ मैं यहाँ। कुंदन साहू, मजा आथे यार तोहर बातचीत ह, बहुत बहुत धन्यवाद कुंदन भाई। नाइस व्लॉग खिल्लू भाई, सागर नेताम व्लॉग्स, बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा लंबा कमेंट मतलब पिक करत मैं, हाँ। संजू भाई बहुत सारा अहम कमेंट करथे संजू भाई, तासा प्लेयर भाई, ज्वेलरी कलेक्शन अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद संजू भाई। सुनीता, गुड मॉर्निंग। और बहुत झन मन हास्य वाला कमेंट मतलब रिप्लाई करे हे। भूपेश वर्मा, गोल्ड और सिल्वर कलेक्शन भी दिखाना। नहीं है भाई, ज़्यादा गोल्ड और सिल्वर दिखाए के लिए कुछ है नहीं है। आर देवांगन, वेरी नाइस ज्वेलरी एंड चूड़ी कलेक्शन भाभी, बहुत बहुत धन्यवाद। आर देवांगन जो आईडी है बहुत, वो भी कमेंट करथे। पप्पू पास होएगा, तरुण भाई अपटा भाई। एला पप्पू कथे घर में। हाँ, तो मोर नाम लेबे। त पप्पू का हरे, वो तो ऐसी नाम हरे। हाँ। बढ़ावल। अब एला भूरी कथे घर में। का भूरी कथे? दुकान को आया जा। जानते हैं, मैं जानी ना। नहीं, मैं ये लगाऊं जाना। जाना प्लीज। जा, जा। मैं लगा देता हूँ। तो संगवारी हो, तोला का कथे घर में? भारती। भारती का है, छोटी कथे, छोटी। छोटी का है। छोटी कथे नहीं का? भूरी कौन? कौन भूरी की? ए भूरी, ए पिंटू कुछ कहते, भूरी, भूरी। कौन पिंटू? मिट्टू, मिट्टू। ओ कहाँ भूरी कथे, मैं छोटी कथे, समझे? कथे संगवारी हो। नहीं कहा छोटी कथे वहाँ। कोंकड़ो में कोई कुछ नहीं, भारती की नहीं जाने, भूरी। भारती के ज्यादा संगवारी हो, एकदम झूठ बोलथे। बहुत। माँ कसम खा दो, माँ कसम खा दो, अगर भूरी कथे, भूरी कथे, मजाक मत कर। ओ, मतलब, एक आध झन मन बोलथे, पूरा झन मन भूरी कथे। मैं जाथो नहीं है, तो भैया तक भूरी, भूरी कथे। ए भूरी, चल खाना खा, इसी के। तो बहुत हो गया, मोबाइल कहाँ है यार? अरे, तो एला भूरी भी कथे, मोला पप्पू कथे घर में। हैं? तो वो बात। मैं मोटू दिखता तोला? भाभी के मस्ती वाला गुस्सा हो। अरे, कतका टाइम गरम हो जी कर दिमाग कोई समझ नहीं आए। रत्ना मरकाम सीजी वीडियो, बहुत धन्यवाद बहिनी। सोना चांदी की ज्वेलरी कलेक्शन दिखाओ, रानू साहू। सोना चांदी है नहीं यार, हमन काला दिखाओ भाई। हवे, लेकिन उतना खास नहीं है। थोड़ा बहुत है। कॉमेडी बहुत मजा आथे भैया, गजब, एक नंबर। नंदिनी मंडवी, बहुत बहुत धन्यवाद दीदी, बहिनी जो भी हो, छोटे हो तो बहिनी और बड़े हो दीदी। यश देवांगन, नाइस व्लॉग भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई। नहीं है ना भाई, नहीं है, नहीं है ना, है नो, है नो, बिना डीपी के। एक, देख, अपन नाम ला लेथे, मोला भुला देथे। कला? भैया और भाभी बोले रहिस हे। कहाँ है? बढ़िया, सॉरी। अरे देख ना, झगड़ा कर रहे हैं, ऑन फ्रेम तक झगड़ा करते हैं। वो कमेंट पढ़े नहीं हो मैं। और का, इंस्टाग्राम और फेसबुक फेक अकाउंट से सावधान रहे। हाँ भाई, फेसबुक में हाँ। एक दिन, वो दिन परसों जन फेक अकाउंट वाले पकड़े ना हमन। हाँ, पकड़े ना हमन। आप दोनों के बात सुन के बहुत अच्छा लगथे भैया, हमेशा ऐसे ही मुस्कुराते रहो। दुष्यंत रतिया, बहुत बहुत धन्यवाद। तहुल बोले हे दीक्षित उर्वशा, दोनों रूम में फेक कॉलिंग बढ़िया। अच्छा, कॉलिंग प्रैंक। अच्छा, तुम्हार रूम के फॉल सीलिंग बढ़िया है भैया, साड़ी वाला, गर्मी के दिन में। हाँ, वो फॉल सीलिंग है, साड़ी वाला है ना, छत्तीसगढ़िया आदमी मन जानत हो, जेकर नॉर्मल पाटा लगा है, साड़ी लगा दे, इतना मस्त सिंगल मंजिल ना, गर्मी दिन में एकदम गरम गरम हाँ, लगी, हाँ। लेकिन यहाँ पास थोड़ा गरम लगथे, लेकिन रूम में ना, अब ते बिना पंखा के सो जाबे, सीजी बाबू, मतलब, सीजी बाबू मतलब एक चैनल हरे विनोद के, विनोद जान रहे? विनोद वर्मा। हाँ, हाँ। अब यही के। तो विनोद भाई, बहुत बहुत धन्यवाद, आप हमर वीडियो देखथो कर लिए। भाई, आप दोनों की जोड़ी राम सीता जैसा है, भगवान करे आप दोनों की जोड़ी ला काकरो नजर मत लगे। तारा भाई सीजी, बहुत बहुत धन्यवाद आपका तक मया प्यार दुलार बर। गोल्ड ज्वेलरी दिखा कहा था अबे, गोल्ड नहीं है, दिल पड़ते हैं। ऐसे मेहनत करत रहो भैया भाभी। रूपेश भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप दोनों के, चले पढ़ रहे हैं। ये वाला चूड़ी के वेलवेट के हरे, नाइस वीडियो, अब ते जान हाँ, वाला। वही भुला गे थे, ओमे हा वेलवेट वाला हरे, मतलब पूरा चूड़ी हा। अपन समझ से बाहर है, का बोलत हे, लड़की मन के बात है। एक आध दिन ना, एकर मेकअप करहूँ, अउ फोटो खींच के ना डालबो। ते अब इतना जपर्री है, जपर्री में अथो नहीं, तेला पता, जा, आओ। टिंग टिंग, चलो बोलो, मोबाइल कहाँ चल दिस? वो दुकान में रखने जाला पे। एकदम कैसे करथे यार, मोला उठाए भी ना तोर मन नहीं माने। देख, एक कना उठे बस हमारी फिर भारी। बहा दे, बहा दे, बहा दे। अरे नहीं, मैं भुला गए। वो सब हमारे पीछे मोबाइल के। ते मन काम कर सकता, इला ला, ओला ला, की करथस का? ते कर सकता। ते करथस का काम? बतियाथे तेला, बात करथन, करथस। करथन। नहीं ना, कैसे गज भड़के भड़के मत, एक आदमी चुनिया दे मत, दिस लागथे। एक आध दिन मेकअप कर, नहीं कर। मोर? देखो, हाँ। मोला मेकअप के जरूरत है, तोला जरूरत है। तोला जरूरत है, बिलवा। संगवारी हो, अब नेक्स्ट ये वाला हम चलथन, नेक्स्ट वीडियो में। बहुत जन ये भी पूछे जा, हमर रथन कहाँ, हमर घर कहाँ है, है ना? तो हमन खुरसी में रथन, ये वाला देख, ये वाला वीडियो भी डल चुके हैं, हमर घर कहाँ है वाला। तो बहुत जन पूछते तो एक जाके वीडियो देख लू। हमर घर 21,000 व्यू है, दो महीने, मतलब स्टार्टिंग में जब हम वीडियो बनाते रहे तब डले रहिसे ये वाला देखे, अगर दिखत होही त, दिखत होही त, है ना, देख लू। ये भारती के मोबाइल है, 18,500 के मोबाइल हरे। हाँ, अपन 15,000 के चलात हे, हाँ। मोर पर 18,000 के दे दी। ऐसा समझ ये दो पति, है नी? तो मुर्गा, मुर्गा काटत भाई। का मुर्गा काटत हन भाई? अब नेक्स्ट पिकअप हे का था ना मन, हाँ, नेक्स्ट कौन से करन, कौन सा वाला करन ले बता? दिल। वो आगू दिख के तो हिल को भी ला। हाँ। मोला अकेला छोड़ के जात हे टॉपिक हर, एकर वीडियो मन ला लेत हे, मन वीडियो, का बोलथे, एकर कमेंट बॉक्स मन ला। भाई क्रेस्ट, कृपया वीडियो के एंड तक अचानक से मत करे करो, लास्ट में जय जोहार, बस इतना बोलो। और हाँ, सही बात बोला भैया, बहुत बहुत धन्यवाद इस चीज बोले हो, है ना। लास्ट टाइम जब भी वीडियो बंद करो तो जय जोहार बोल के बता के बंद करबो। कभी कभी का होथे, वीडियो बनाए के सोचे रहथन, लेकिन ऐसे कुछ काम पड़ जाथे, कुछ रहथे ना, तो वीडियो हमन नहीं बना सकन, तो ओकर कारण। नींद आथे। हैं? 12:30 दुकान बंद करके सोए, 3 बजे उठे तो नींद आत कथे। टटन, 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 टटन। ऐसे नहीं, हाँ। वो उठा दिस, त नींद पड़िस का? काला? लाइट ला चालू कर दिस नहीं। तो काम, अब आदमी काम धाम ला छोड़ दी का? मैं वो बैंक अकाउंट ला के हम सब डिटेल में देखत रहे हूँ और नया अकाउंट खुलाते में। मतलब नींद खराब मत होए आदमी के। एकदम सर्दी के मारे कहाँ लगत नहीं है। हैं? संगवारी, एक बार बीच में कचर कचर विज्ञापन टाइप से कचर कचर मार देते हैं। धीरज सोनी बहुत दिन से कमेंट करे भाई, कर कमेंट ला पिकअप नहीं कर सकत रहे मैं। भैया भाभी के मस्ती भरे पल, मजा आ जाथे व्लॉग। देख। ले, ले, आपे मन पढ़ो। पढ़ो ना, ले, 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 आप मन पढ़ो, इंग्लिश पढ़नी है? पढ़ो तो अच्छा। इंग्लिश पढ़नी है? तो नाक लंबा है, तो ऐसे कर दूँ। ये का कहते? तो नाक लंबा, तो नाक लंबा है, आपका बड़ा एक्स्ट्रा है कहते। एक्स्ट्रा है। तो दांत तो बड़ दूर खरगोश असन है। नहीं होता, अंदर में रहते ना। तो हमर इसने नहीं दे। और टेढ़गा ही से। वो क्या नहीं होता? बता, और दोनों दांत है ना, वो भी नकली हरे, 10,000 के घाटा करवा है। 13,000 के। हाँ, 13,000 के, देख, बता दी। फिर पिछले बार है ना, एक मतलब वाटर पार्क तो गिर गए थे, दांत में डुप्लीकेट हरे। देख, हमर नाक। रुक ना यार, ते बीच में, बीच में बोल देता, मैं कमेंट वाला पढ़ा था। तो ते हम बीच में काबर बोलथस यार, हम मन से देखत रहन ता। हाँ, हाँ, ले। इंग्लिश पढ़े नहीं है संगवारी, हिंदी में रिप्लाई कर दे यार। का हिंदी में रिप्लाई कर, इंस्टाग्राम में कर थू का मन से नहीं, इनमें इंग्लिश नहीं पढ़ सके, हिंदी में रिप्लाई कर। तो अभी कमेंट ला देखते। दे, हम पढ़ देबो। भैया भाभी के मस्ती के भरे पल, मजा आ जाथे व्लॉग ला। तो मैं ती पढ़ दे, हाँसत बीच में पढ़ दो दे। हम तो कुछ नहीं पसंद पढ़। ले पढ़ ना यार, हम तो कुछ नहीं बोलते हैं ना। अच्छा, मूड बंद करी तो कौन पढ़ी, ले, बता। ले, ले। जोरदार। अब तो नाम कैसे नहीं बता मैं? अरे, वो कब फलाना के दे, फलाना। फलाना वाला नहीं कहना। हाँ, पप्पू भाई, मोर नाम। भाभी, ऐसे ही मजेदार व्लॉग लात रहो। ये दे, कौन कमेंट करे? कहा थे। कौन, कौन? प्यार, कौन? धीरज सोनी। धीरज सोनी, बहुत, बहुत धन्यवाद भाई धीरज। अब नहीं पढ़ा? अउ नहीं पढ़े। ओ, बतात का हो, थोड़ा यही काम है ना, इंग्लिश कम बोल। का कम है वे? तोला नहीं कहा भैया, मोर माइंड कम है, मोर माइंड कम है कहा, मोर दिमाग कम है कहा, तोला तो ना कहा था। तनु देशमुख, कब गे रहे हो भैया? बता, कब गे रहे ना मनपुरी? बता, बता, झूठ बोले, नहीं बता। दोनों के दोनों बड़ शर्माथो सही में। मैं नहीं शर्माओं, ही शर्माथे। मैं नहीं शर्माओं, ही शर्माथे। तो ये वाला अब बताओं का? ऐसे करही? ले, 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 ले। मैं रेंगथों। ते कर स्टाइल। मार, बताओं का, एक्टिंग मार के। बता ना, तो एक्टिंग मार के कैसे ले, ले, मोबाइल धर। भाई के, भाई के, भाई के, चल, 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 चल। मैं जैसे नहीं रेंगों ना, तैसे एक्टिंग बताथे। वैसे रेंगथस। मैं नहीं रेंगों असन। संगवारी हो, तो आज के कमेंट, संगवारी, आज के वीडियो इतना ही है। इसने प्यार मैं दौड़ा हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।